और शादी जीवन कैसे लग रहा है जी आपको, बताइए। अच्छा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आ चुका हूँ नवा वीडियो के साथ संगवारी हो। मस्त बरसात के दिन में काम के साथ कहत रह आगे हो। और अम्मा कुछ कहना चाहत? काय कहूँ? काय कहूँ? तो संगवारी हो, हमन जाने वाला हन पुरी। पुरी जाबो कहिके हमन के प्लान बने संगवारी हो। का जाबो कहिके, कैसे लागत हे पुरी जात हूँ मैं तो? तो बता तोला कैसे लागत हे, मैं थोड़ी जात हूँ। वही तो, मैं जात हूँ तो तुम कैसे लागत हे कहत हूँ। सुन्ना लागत। सुन्ना लागत। सुन्ना लागत। चल, अभी नहीं लागे सुन्ना। नहीं लागे ना मोनू, हाँ। तो संगवारी हम पुरी जाबो कदवा। कल हमन के ट्रेन हे। अभी गौतम आत हवे संगवारी हो, कुछ कुछ जूता उता लहा कहत रहिस हवे। जूता नहीं हे त आथे फिर शॉपिंग कर जाबो। तो ब्लॉग में बने रहिए, देखत रहिए, ठीक। तो जैसे कि देखत रह, सीजी गौतम आ चुके हैं हमारे बीच में। बीच में नहीं है यार, साइड में। हाँ, ठीक है, जाए। हाँ ना, हाँ ना। त संगवारी हो जाके सीजी गौतम, हाँ, अउ हम जाथन चांपा जाथन ना। अउ दे फिर डारे कार उस्कार लगा डारे हो, जाना। तुम जाथे चांपा, तो हम महूँ जात हूँ। और शादी जीवन कैसे लग रहा है जी आपको, बताइए? शादीशुदा औरत, हाँ? मस्त लगे। मस्त लगा। दुख लागथे तैसने नहीं लागत तोला? नहीं लागत। मार वार थोड़ी खाथस? हाँ। तो गाल कैसे लाल हो गया? गाल लाल हो गया। हाँ? चलो। हाँ। वो नहीं दिखता ना, अंदरूनी चोट पहुँचे हवय, मारी से तो। चलो। तो संगवारी हो, सीजी गौतम जूता लेत हवय। ये पसंद करिस। पहिने में कंफर्टेबल हे, कहथे डिजाइनिंग चाहिए थोड़ा एला। घास भूसी पर मास्क कर। मस्त दिखत हे संगवारी हो, कमेंट में बताइए, ठीक है? संगवारी हो, सौरभ के शादी में नाचबो, एमा पहन के तो देखा। अच्छा। हिल पहन में आए। कंफर्टेबल होई ना, नाचे में घर होगा। अच्छा, ठीक। बोले दिखत हे। दिखत हे। तो संगवारी, हम अचानक से पहुंच गए मूवी देखे। सीजी गौतम बैठे हे। चला देखा था संगवारी हो बाद में। त संगवारी हो, पिक्चर देख के आ गेन कदवा। हाँ। अउ ये दे सीजी गौतम बैठे हे, महूँ बैठे हूँ, मतलब खड़े हूँ मैं, हाँ। पिक्चर देख के आ गेन, अउ ना तेल खतम हो गए संगवारी हो, 50 के डलवा रहे हैं हमन। ए, बहुत तेल हे संगवारी हो। रे रे। हाँ, अति तेल हवय। बड़कन तेल हे, मजाक करत हवन। हम दोस्त मन अगोरत रहे संगवारी हो, हमन जात ह पुरी जाने वाला हन, हमन जात हन, आठ झिन जाबो। हाँ। फुल एंजॉय करबो, त मस्त ब्लॉग देखिया। अउ तैं ब्लॉग बनाबे धन नहीं? हाँ, बना ना यार। बनाबे? त अब शादी करे त भाई दू के अति फोन आत हवय। त कहाँ के? पाँव संगवारी में चैन से देखिया। वो जाहूँ कहाँ से? ठीक है। त बाय बाय। संगवारी हो, घर पहुँच गए ना, सीजी गौतम जात हवय घर, अब जानता रे। सामने वाला के आँखें नहीं दिखत। ठीक है। त संगवारी हो, आ चुके हैं हमन घर। मैं पैकिंग वैकिंग करत हवं, कपड़ा धर डारे हवं पूरा। एला पुरी में नहाए बर ले हवं संगवारी हो, धूल मंगा रहे हैं। अउ ले ते पहिन के जाबो, एला फोटो खिंचाबो। त पूरा पैकिंग वैकिंग करत हवं मैं, हाँ। ठीक है। ते का देखत हस मुन? हाँ, हो जाथे, मोर में छोटे होही, देख फिर एकर काम आही कदो। ठीक है, तभी मैं पैकिंग करथों मैं एला। ठीक है, ओके। तो संगवारी हो, सुबह हो चुके हे, मैं बनात चाय। मोनू पी चाय, पीबे चाय? वो चाय नहीं पिए, हाँ, बहुत चाय पीथे। भाई चाय पीथे, ठीक है। अउ मगर जल्दी से मैं चाय बनात हवं, चाय पीहा। ये रुको, थोड़ा कैमरा क्वालिटी कम हो जाथे का संगवारी हो। चाय बनात हवं, चाय पीबो, ठीक है। अउ हमन के ट्रेन हे भाई, लेट संगवारी हो, अति लेट चलत हवय, मतलब ट्रेन हो। अब देखा कइसने होत हवय त। सुबह के 10 बजे के ट्रेन हे, 11 के बजे रात के बतात हवय। कइसे जाबो, कहाँ जाबो, समझ नहीं आत हे। देखबो अब तो। ठीक। त संगवारी हो, मस्त मैं सैलून आगे, दाढ़ी वाढ़ी बनवा के मस्त बाल कटवा के संजय भाई आगे हे। त हमन अब जाके तैयारी करत हे। त संगवारी हो ना, चावल वावल ना कथे मोटा रथे, अच्छा नहीं रहे कथे, त इहें लेके जाबो राशन सामान कथे, उहें बना के खाबो। बर्तन वर्तन मिल जाथे कथे। रेलगाड़ी में जाबो। हाँ, वो लंबा गाड़ी है उसका, ये छोटा गाड़ी है, ओमा जाबो। हमके तैयारी वारी चला संगवारी हो, और ना ट्रेन है ना भाई लेट संगवारी हो, का करी है, 14 घंटा लेट चलत हवय। सुबह 10 बजे के ट्रेन ह आथे, 1 बजे आही के बतात हे रात के, तभो जाबोच, टेंशन नहीं करन। नहीं प्रदीप भाई, सही बोल रहा हूँ ना? हाँ। अब वो जात हन हमन के दो। हाँ। हाँ। और लेगत हँव। मोर अम्मा हो जाल ला बनवाब कहत हे। चल। कति जा रहा? जाला लेके जहाँ दे, बनवाए बा, झोला दे कर, थैला। त संगवारी हो, हमन शॉपिंग करे आए न अभी। पूरी जाके तैयारी चलत हे। दोनों छोड़ दे। पूरी के लहरा में नहीं झलाए हे, ये पर्स। श्री राम लिख के फेंकबो न। हाँ, ठीक। ये सब शॉपिंग कर जाए थे, जूता ले डारिस हे। मैं चप्पल ले डारे संगवारी हो। रहा है, कैसे दिखा तो बताइए कमेंट में कटवा। चश्मा बढ़िया है। तो जाबो पूरी, ठीक है। मैं देखा तो मोर बाल कटा गिस का यार, छोटे हो गिस मोर बाल है। अरे ऊपर ले बस हल्का से ऐसे निगाह दे, छोटे। एक नंबर पर्स। तो रंग रंग के चश्मा दे, परीक्षा पसंद है, सावा मैं सस्ता वाला लेता। तो दोनों में कौन ठीक है? ठीक। त संगवारी हो, मैं हाँ घर आ चुके हूँ, तो आके सुत गे रहे मैं दोपहर में भी। और अभी तो ट्रेन है बहुत लेट है संगवारी हो, तो का करिए, लेट में जाबो, रात के ही ट्रेन है, तो रात के बनाहूँ ब्लॉग ला, तो रात के बने रहिहा। और मैं ना अभी ब्लॉग ला बंद कर संगवारी हो, फिर से नया ब्लॉग स्टार्ट करूँ जब पूरी जाए टाइम होही, तो देखत रहिहा, बने रहिहा, ठीक है। कल देखिए ब्लॉग ला, मतलब अभी डालहा, और कल ला देखिए, कल के शुरुआत ब्लॉग ला, तब बने रहिहा, ठीक है। और लाइक सब्सक्राइब कमेंट कर दिहा। बाय बाय।